गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु, गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः। आग लगी आसमान में, आग लगी आसमान में, झुर झुर पड़े अंगार। मेरे गुरुदेव न होते दुनिया में, जगत में, मुलक में, भव सिंध में तो जल जातो संसार। संत नारायणदास जी महाराज आपरा गुरु महाराज रो बधावो गायो कि धन्य म्हारी देवली की आ पावन धरती, कि मेरी नगरी में आज अनेकानेक संत महापुरुष, दिव्य संत मूर्तियां पधारी है, परम पूजनीय गुरुदेव पधारिया है। तो सभी ये भजन गावोला, अपनी आत्मा ने पवित्र करता हुआ भजन गाणो है। भजन राग बैठे नहीं बैठे, वो कोई टेंशन वाली बात नहीं है। भजन आपने गाणो है, चाहे राग भले केड़ी भी हो, क्योंकि भगवान राग रा प्यासा नहीं है, भगवान भाव रा प्यासा है। क्योंकि दुनिया में जागरण में लोग आया करे, पहलो आदमी आवे मानमुखी, वो आपरो मान बढ़ावण आवे। आयो सरपंच रामा रामा करिया, गाड़ी रो मुंडो राखे गांव दिखे, करी चिटुली आंगली ऊंची ने ग्यारतिया ही जाओ पाछो। गाड़ी राखे बैठो पीला कन छोड़ियोड़ी। पहलो आदमी मानमुखी, दूजो आदमी आवे तानमुखी, तान देखणे गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। वो गावणिया रा मुंडा देखणा। मैं अबार गाड़ी उतरिया, दो तीन जणा मने पूछ्यो, थे कलाकार हो कांई? मैं कियो, मैं कलाकार कोनी, मैं पूड़ियां बटण वाला, हलवाई लारा आवे। थाने कांई वहम आयो? बोले, थाकोड़ा घणा। मैं कियो, पूछती आवेलो स्टेज माथे, थारे रात काटनी, हूँ एकलो ही फाड़ दे। तो दूजो आदमी आवे तान देखणे, गावणिया केड़ा और बजावणिया केड़ा। एक जणो भाई पूछ्यो, है कांई डांसर हाथे लाया कांई? मैं कियो, कांई कोर्ट मैरिज करेलो कांई? है, फेल काल आया जणा दो डांसर लाया। तो दूजो आदमी तानमुखी, तीजो आदमी आवे धानमुखी, धान, धान, जीमण। दड़ी दो दड़ी जीम लई, 11, 11:30 दो बोतल टेक लई, माथे पाणी, अर के बेटा बाटिया ऊपसी महीने। बाटिया ठोके आंटी ने, क्या आवे बेटी नींद। अब नींद लेवे तो घरे कठे जाओ, गांव तो 4 किलोमीटर आगो, जागरण में ज हुवे, टांगड़ा करे मारा हमा, अर माथो करे गांव हामो, इणी रे सरुरिया वाली पाळ, केसरियो लांबा तोणिया। कालिंदार हाप लेवे ज्यूं, चंदन गोईडो लेवे ज्यूं नींद लेवे। हेर हाल तो पड़ोसी ने और कहवे, देख छा आवे जण जगाईजे, क्यों आप तो नरेगा में ढूकोड़ो है। तो तीजो आदमी आवे धानमुखी, चौथा आदमी आवे आप जेड़ा ज्ञानमुखी। हंस बण बण आवे अर मोती चुग चुगर, आप है हंस, मोती चुगने के लिए आयो, संतों रा शब्द लेने के लिए आयो। ये चार तरह का मिनख जागरण में आया करे। आधा रो मत केवाड़ो, मारे कनो लाइव चले, कैमरा में लाइव आ जाए वो। सो चलतो। आधो आदमी फाटोड़ी चपला पैर आवे और नवी पगरखियां ले रगड़ूं पहली। वो तो आपरो काम करने वात आवे, 11, 11:30 करगो काम आपरो। पीरू माने उलबाणा कर दिया रूपावास में। भगवान सोगन मौजा में घरे गयो। जिंदगी में पहली बार लिखतरा कमाए। मने कर दियो रामदेव रे जाओ जेड़ो। खाली हाथ में झंडो देन जय बाबा री करनो ज बाकी रियो। बेटो, हेटे खाली जो कटू, मैं खोलूं तो होशियार क्यों खोलूं? एक खोलूं अठे ने एक खोलूं उठे। पण बेटो, ले जावण वालो ही मारो काको वे जेड़ो। रात रा जीपीएस करन दोनों लिखतरा टांच लिया। दोनों री सीमा एक ही, जो दोनों रा कनेक्शन भेळा करूं। D for Dandi. एड़ा एड़ा लोग धरती माथे बैठा है। तो कई तो लठधारी न कई मठधारी न खोपड़ी खोपड़ी री गति न्यारी न्यारी है। संत नारायण दास जी महाराज इस देवली की पावन धरती पर संतों का पदार्पण हुआ, बारा भाव रे रूप में बधावो गायो, सब जणा गाएगा। ए जी वारी जाऊं, वारी जाऊं रे। अरे वारी जाऊं जी गुरा, ओ बलियारी जाऊं जी, ओ वारी जाऊं जी। अरे गुरुजी बलियारी जाऊं जी, मारा सतगुरु, मारा साहेब। परमेश्वर, म्हारा सतगुरु, म्हारा सायब, सतगुरु जी आंगण आया, मैं तो वारी। क्या बात! अरे लंबा, लंबा, लंबा। आवे डूंगर जी, कपड़ा, कपड़ा। अरे पाटवा। ओ, वारी जाऊं जी गुरा, बलिहारी जाऊं जी, ओ वारी जाऊं जी, बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु, म्हारा सायब परमेश्वर, म्हारा दाता आंगण आया, मैं तो वारी, वारी रे, वारी रे, वारी। वारी जाऊं जी वो गुरा बलिहारी जाऊं जी, म्हारा सतगुरु आंगण आया, मैं तो वारी जाऊं रे। बोलो सतगुरु देव की, बोलो वासुदेव जी महाराज की। जय प्रदीप बाबू जी। जय। ओ म्हारा सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती न्हाया वो। हाँ, सतगुरु आंगण आया, मैं गंगा गोमती न्हाया। म्हारी निर्मल, म्हारी निर्मल, म्हारी निर्मल हो गई काया। मैं तो वारी, वारी रे, वारी रे, वारी। वारी जाऊं जी रे गुरा बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु राम रतन जी आंगण आया, मैं तो वारी जाऊं रे। बोलो सतगुरुदेव की। हाथ उठा के। बोले माता पिता गुरुदेव की जय हो। अरे देवड़ी। आवे जोगजी धारोड़। म्हारा सतगुरु दर्शन दीना, म्हारा भाग उदय कर लीना वो। हाँ। म्हारा सतगुरु दर्शन दीना, म्हारा भाग उदय कर लीना, म्हारा कर्म भरम सब छीना, मैं तो वारी, वारी रे, वारी रे, वारी। वारी जाऊं जी वो गुरा बलिहारी जाऊं जी। म्हारा सतगुरु, म्हारा सायब, म्हारा दाता आंगण आया, मैं तो वारी जाऊं रे। अभी बाबूजी पाटवा। क्या बात? बोले गौ माता की। गाओ माता बहना, गाओ। अरे सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो हो। हाँ, सखियां मिलकर आवो, केसर रा तिलक लगावो, गुरुदेव ने बधावो, मैं तो वारी, वारी रे, वारी रे, वारी। वारी जाऊं जी, गुरा बलिहारी जाऊं जी। तेरा चरण जस गावे, चरणां में शीश नवावे ओ। हाँ, दास नारायण जस गावे।